बंधुगण आज मु आपनक सह एक चमत्कारी होममेड कफ सिरप शेयर करी। यह एक संपूर्ण नूतन घरोई उपचार अटे। गोटे दिन में केवल 3 थर यार सेवन करंतु देखिबे आपनक भयंकर भयंकर थंडा काश एवं कफ भली समस्या संपूर्ण ठीक हो जिवो। आजिर एही रेमेडी को बनिया पई जेउ सब सामग्री रा आवश्यकता पड़िबो ताहा आपनक किचन रु बहुत सहज रे मिली जिवो। पिलाठु नै बुढ़ा पर्यंत समस्ते यार सेवन करि परिबे। केवल आपनक एहा केउ समय रे एवं केते क्वांटिटी रे नेबाकू हेबो ताहा जानिबा आवश्यक। सेथि पई वीडियो को स्किप न करी शेष जाय निहाती देखंतु। एबे शीत बढ़ी जाइछि एवं आपनक घरे घरे छोट बड़ समस्तंकु थंडा काश कफ एवं ज्वर भली समस्या भोगिबाकू पडुछि। सेथि पई आजिर एही वीडियोटी आपनक पई बहुत अधिक इन्फॉर्मेटिव अटे। किंतु तापर मु आपन मानु कहि रखिबि जदि आपन माने जे हम चैनल को सब्सक्राइब करना हती तबे तथिबा सब्सक्राइब बटन ऊपर क्लिक कर हम चैनल को सब्सक्राइब कर नियंतु एवं पाखते नोटिफिकेशन बेल ऊपर निहाती क्लिक करंतु। एहा द्वारा हम जो नूतन वीडियो अपलोड करब ता नोटिफिकेशन आपन माने प्रथम पाई परिबे एवं हम चैनल माध्यम रो बहु किछि सिखणे जिंस आपन माने सिखिबा को पाइबे। प्रथमे आपन एथि पई इमाम दस्ता नियंतु। सर्वप्रथम सामग्री आपन को एथि पई आवश्यकता पड़िबो ताहाटे गोलमरीच। आपन को एथि पई 8 रु 10 टी गोलमरीचर आवश्यकता पड़िबो। गोलमरीच गुंडर प्रयोग न करी आपन एमिति गोटा गोलमरीच को इमाम दस्तारे पकेई गुंड करंतु। भलो भाबरे बाटी एहर फाइन गुंड प्रस्तुत करंतु। एबे एथि पई आपन को द्वितीय सामग्री रा आवश्यकता पड़िबो ताहाटे लवंग। एथि पई आपन केवल 4 टी लवंग नियंतु। हेले मने रखंतु फूल थिला वाला लवंग आपन को एथि पई नेबा को हेबो। बिना फूल वाला लवंग आपन एथिरे प्रयोग करंतु नाही। गोलमरीच भली लवंग आपन को थंडा काश पई बहुत अधिक लाभदायक अटे। जेते भी भयंकर कफ बसी थाओ एहा ताहाकू काढी दिए। दुईटी जाक सामग्री को आपन भलो भाबे बाटी दियंतु। एथि पई आपन को तृतीय सामग्री रा आवश्यकता पड़िबो ताहा हटे दालचीनी। एमिति एक छोट खंड दालचीनी आपन एथि पई नियंतु कारण एही सब मसला हम शरीर पई गरम होई थाए। एही सब सामग्री को बाटी फाइन गुंड प्रस्तुत करंतु। एहाकू दरछेचा रखिबे नाही कारण आमे एहाकू छोट पिला माननकू मध्य देबा। जदि एहा गोटा रहिबो से माने एहा खाइबा को पसंद करिवे नाही। कोनोसी भी होम रेमेडी को बनिया पई आपण मिक्सचर ग्राइंडर रो प्रयोग करंतु नाही नहले एही इंग्रेडिएंट्स गुडिकर मेडिसिनल प्रॉपर्टीज शेष होई जाय। देखंतु मु एहाकू भलो भाबे गुंड करि देली। एबे आपन को एथि पई 2 इंच लंबर गोटे छोट खंड अदार आवश्यकता पड़िबो। एबे हमकु एथरो रस बाहर करबा को हेबो। आपण एहाकू ग्रेटर सहायता रे एही परी ग्रेट करी एहार रस बाहर करि परिबे किबा आपण एहाकू ग्राइंडिंग करी मध्य एहार रस बाहर करि परिबे। देखंतु मु एहाकू ग्रेट करि देइछि। आपण चाहिले एहाकू कोनोसी सफा सुतरा सूता कपड़ा रे बांधी एथिरु रस बाहर करि परिबे नहले आपण एहाकू एही परी छांकिनी सहायता रे मध्य एथिरु रस बाहर करि परिबे। देखंतु हमकू अदा रस मिली गला। बस एतिके मात्रा रे अदा रस आजिर रेमेडी पई यथेष्ट अटे। अदा रस आपनक थंडा काश एवं कफ भली समस्या पई रामबाण होई थाए। केवल अदा रस रे जदि आपण महू मिसई सेवन करिवे तेबे आपनकू थंडा काश पई कोनोसी भी औषध खाइबार आवश्यकता पड़िबो नाही। बंचिथिबा अदा को आपण फिंगंतु नाही। आपण एहाकू चारे पकेई प्रयोग करि परिबे। 1 चमच पाखापाखी अदा रस हमकू मिली गला। एबे आपण एही अदा रस रे आगरो गुंड करि रखिथिबा समस्त सामग्री को पकेई दियंतु। एबे आपण एथिरे 1/4 टीस्पून हळदी गुंड पकांतु। जेमिति कि आपण जानिछंती हळदी रु एंटीबायोटिक एवं एंटीसेप्टिक गुण मिली थाए जहा आपनक गळा रे बसिथिबा कफ को काढिया पई जबरदस्त होई थाए। एबे आपण एथिरे महू मिसांतु। कोनोसी भलो कंपनी रो महू आपण एथिरे प्रयोग करंतु। 4 चमच महू आपण एथिरे मिसांतु कारण एही मिक्सचर सेवन करिया पई बहुत राग लागि थाए। सेथि पई आपण एथिरे 4 चमच महूर प्रयोग करंतु। आपण चाहिले एथिरा महूर क्वांटिटी कम मध्य करि परिबे जेहेतु आमे एहाकू पिल्लांकू मध्य देबा से माने राग खाइ परिबे नाही। सेथि पई मु एथिरे 4 चमच महूर प्रयोग करू अछि जेमिति एहार टेस्ट खराब न लागिबो। एबे आपण एहाकू भलो भाबे मिक्स कर दियंतु। एबे हमर होममेड कफ सिरप बनी प्रस्तुत। किंतु आमे एथिरे आउ एक सामग्री मिसेबा। आपण एहाकू आहुरी अधिक इफेक्टिव बनेया पई एथिरे आउ एक सामग्री रो प्रयोग करि परिबे ताहा हटे जायफळ। आपण एहाकू एमिति ही सेवन करि परिबे किंतु जायफळ थंडा काश पई बहुत अधिक लाभदायक अटे। एठारे आमे संपूर्ण जायफळ यूज करिबा नाही। जायफळ को ग्रेट करी केवल चिमुटाए आपण एथिरे प्रयोग करंतु। चिमुटाए बा ताठू कम जायफळ गुंड आपण एथिरे प्रयोग करंतु। एहाकू कम यूज करिवार कारण अटे एहा हम शरीर पई बहुत अधिक गरम होई थाए। आपण को क्षति पहुंचाई पारे जदि आपण एहार अधिक क्वांटिटी प्रयोग करिवे।
सेथिपाई केवल चिमुटाए जायफल गुंड आपण एथिरे प्रयोग करंतु। एबे आपण एही समस्त सामग्री को भलो भाबे मिक्स कर दियंतु। एबे जानि नियंतु आपण एहार सेवन किपरि करिवे। एहाको आपण बनै रखंतु नाही। जेतेबेले बे आपण को ठंडा काश बा कफ भली समस्या हेउछि सेही समय आपण एहाको बनांतु एवं सेवन करंतु। 17 रु 18 वर्ष ऊपर लोक माने 1 चमच एहार सेवन करंतु। दिनकू 2 रु 3 थरा आपण एहार सेवन करंतु। 4 वर्षर ऊपर पिला मानकू आपण एहा आधा चमच दियंतु। दिनकू 3 रु 4 थर 4 वर्षर ऊपर पिला मानकू आपण एहा देई परिबे। 4 वर्षर कम छोट पिला मानकू आपण एहा बनै अल्प मात्रा रे दियंतु। पाखा पाखी 1/4 टीस्पून चटेई दियंतु। हेले ध्यान रखंतु 1 वर्षरु कम शिशु मानकू आपण एहा दियंतु नाही। जेतेबेले भी काश हेउची आपण सेही समय रे एहार सेवन करंतु। एहाको आपण सेवन करी देखंतु तापरे मते कमेंट करी जणेबे आपनकू एथरु कोन फायदा मिलिला। विश्वास करंतु बंधुगण एहार सेवन द्वारा छोट बड़ समस्तंकर भयंकर रु भयंकर ठंडा काश एवं कफ भली समस्या ठीक होई जिवो। तबे आशा करछि आज एही सुंदर भिडियोटी आपनकू निहाती भल लागिथिबो। जदि आज एही भिडियोटी आपनकू टिके भल लागिथा तबे लाइक करंतु एवं एमिति प्रकार भिडियो देखा पय हम चैनल को सब्सक्राइब करंतु। तबे बंधुगण आज पय एतिकी पुणी देखाबो को नूतन सुंदर अध्याय सह धन्यवाद।